अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे गे अनुआ, हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे, गोदी में पियावा खेलई तौगे, गोदी में पियावा खेलई तौगे, तो ससुरा में बबुआ देखी के मारा रहा बेटा बेटा बोलई तौगे गे अनुआ, हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे, पियावा खेलई तौगे गे अनुआ, पियावा खेलई तौगे गे अनुआ, हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे गे अनुआ, रहतौ हमार दिल चिन्हा रखी है साथी के सब दिन सीना गे अनुआ, साथी के सब दिन सीना गे अनुआ, रहतौ हमार दिल चिन्हा रखी है साथी के सब दिन सीना गे अनुआ, साथी के सब दिन सीना, तो ससुरा में फोन करबौ गे अनुआ, पिपरा तो मिले तू है गे अनुआ, हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे, पियावा खेलई तौगे गे अनुआ, पियावा खेलई तौगे गे अनुआ, हमारे दिहल निशानी तोहर पियावा खेलई तौगे, तो दीपक मोरे आ पूरा देतौ सारा धा उड़ाई देतौ जवानी के गरदा गे अनुआ, उड़ा देतौ जवानी के गरदा, तो दीपक मोरे आ पूरा देतौ सारा धा उड़ाई देतौ जवानी के गरदा गे अनुआ, उड़ा देतौ जवानी के गरदा गे अनुआ, राहुल के दिहल निशानी ससुरा में संतोष खेलई तौगे गे अनुआ, राहुल के दिहल खेलावाना ससुरा में संतोष खेलई तौगे। मीडिया जोन रिकॉर्डिंग स्टूडियो, पाठक मार्केट, अम्बाड़ा चौक, सेवा घाट, मुजफ्फरपुर।